तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच सहा पाठवलं एकदा तो माझ्याकडे सील एनव्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याच तुम्ही अभिडेट करून द्या आणि त्या ॲफिडेट मध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं अॅफिडेट करून द्यायचं तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एनव्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीस कदम त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील त्यांचे अतिशय घरगुती संबंध त्याची मिसेस देवेंद्र फडणीस यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे समित समीत कदमची मिसेस देवेंद्र फडणीस यांना राखी बांधताना त्याचबरोबर अनेक त्यांचे फोटो आहेत देवेंद्र फडणीस यांचे समित कदम हे अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला समित कदम हा साधारण कार्यकर्ता नगरसेवक सुद्धा नाही देवेंद्र फडणवीसनी त्याला वाय सुरक्षा दिली आता इतका जवळचा हा इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने वाय सुरक्षा दिली हा झाला मुद्दा एक तुम्ही मिरज सांगली त्या भागात जर चौकशी केली तर कोणी तुम्हाला सांगेल की समित कदम आणि देवेंद्र फडणवीसचे दे काय संबंध आहे विषय राहिला दुसरा कि जा खोटे आरुप भी की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये फासवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे पण त्यांच्या मुलाला आदित्य तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलं पार्थ म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला आणि मी वारंवार सांगत नाही पण मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर ॲफिडेट करून दिलं असतं तर आज उद्धवजी ठाकरे अतिशय अडचणीत असते आदित्य ठाकरेला या लोकांनी खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकलं असत अशा पद्धतीनं लहान मुलांना सुद्धा अशा पद्धतीच्या घाणड्या राजकारणामध्ये यांनी ओढण्याचा प्रयत्न केला एक तर जेल मे जाओ या बीजेपी मे आओ हेच यांचं धोरण होत आणि आपल्याला माहित आहे की कशा पद्धतीने माझ्यावर पहिला प्रयोग झाल्यानंतर तो यशस्वी झाला नाही म्हणून दुसरा प्रयोग एकनाथ शिंदेवर केला तो यशस्वी झाला तिसरा प्रयोग दादांवर केला तो यशस्वी झाला आणि माझ्यावर प्रयोग जर केला असता माझ्यावर जो प्रयोग केला तो तीन वर्षापूर्वी यशस्वी झाला असत तर तेव्हाच उद्धवजी ठाकरे यांचं सरकार पडलं असतं आरोप केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी ते आम्ही पुरावे सादर करावे त्यानंतर मी माझ्याकडे असलेल्या क्लिप्स पण सगळ्या सादर करू

देवेंद्र फंडीस ने परमवीर सिंह को पकड़ के मेरे ऊपर जो झूठे आरोप लगाए थे उसके बाद सीबीआई ईडी लग गई उस वक्त तीन साल पहले जो आदमी को देवेंद्र फंडीस ने मेरे तरफ उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे और बाकी लोगों के खिलाफ में झूठे आरोप करने के लिए एफिडेविट करने के लिए मेरे ऊपर दबाव डाला था और मुझे कहा था कि आप एफिडेविट करके दीजिए उद्धव ठाकरे के खिलाफ में आप एफिड कर दीजिए आदित्य ठाकरे के खिलाफ में इस प्रकार के मेरे ऊपर उन्होंने दबाव डाला था मैंने साफ इनकार कर दिया मैंने उनको बताया कि मैं झूठे आरोप ना आदित्य ठाकरे के ऊपर लगाऊंगा ना उद्धव जी ठाकरे के ऊपर लगाऊंगा या अन्य नेताओं नेताओं के ऊपर लगाऊंगा ऐसे झूठे आरोप लगा के मैं उनको तकलीफ में नहीं लाना चाहता और मैंने तीन साल पहले एफिडेट करने से इंकार कर दिया और जो लेके मेरे पास जो पांच छह बार जो पहले शुरू में आया था उसका नाम था समित कदम समित कदम ये वीरज के हैं और देवेंद्र फंडीस इनके बहुत ही नजदीकी है देवेंद्र फंडीस ने इनको एवाई प्रोटेक्शन दिया है बहुत ही साधारण कार्यकर्ता है ना नगर सेवक है ना कभी रहे रहे या रहे है। एक साधारण कार्यकर्ता उसको देवेंद्र फडणवीस के साथ में किया होने के कारण उनको एवाई सुरक्षा दी गई सर आ, समीर बार बार कह रहे हैं मुझे आपने आपने मतलब उनको बुलाया और आपके बुलाए बगैर वो गए नहीं गृहमंत्री में जब था मेरे घर में रोज मुझे 200 लोग मिलने आते थे मंत्रालय में रोज दिन भर में दो तीन सौ वहां भी लोग मिलने आते थे मैं आम लोगों से हमेशा मिलता था, था तो वहां पे जब आया था तो उसने जब मुझे बताया कि मैं देवेंद्र फडणीस ने मुझे कुछ काम से भेजा है तो मैंने उसको बैठा के पूछा अलग से कि क्या काम है तब उसने so, तो मुझे सब बताया जो बता चुका हूँ देवेंद्र फंडीस चाहते थे कि मैं तीन साल पहले उद्धव जी ठाकरे के ऊपर झूठा आरोप करूं कि उद्धव जी ठाकरे इन्होंने मुझे एज ए गृह मंत्री उनके घर में बुलाया और कहा कि अनिल देशमुख मुझे महानगर पालिका के चुनाव के लिए पैसों की जरूरत है मुझे तीन सौ करोड़ आरोप आदित्य, थाकरे। आदित्य थाकरे के लगा के उनको तकलीफ मिलाना दिशा सैलियन के बारे में वो बोलना मतलब मैं बोला लेकिन बार बार बोलना अच्छा नहीं कि दिशा सैलियन के साथ जो किया उसके बाद में झूठा आरोप मैंने आदित्य ठाकरे के ऊपर लगाना इस प्रकार से झूठे आरोप लगाने का एफिडेविट मुझे समित कदम ने देवेंद्र फडवीस की तरफ से लाके दिया था देवेंद्र फडवीस ने, ने मेरे साथ उनके फोन से पांच छह बार बात किया और आखिर में जब मेरी बात हुई तब उन्होंने बताया कि अनिल बाबू इसका आप एफिडेट करके दो लेकिन मैं पढ़ने के बाद उनको समित कदम को बोला फिर से उनको फोन लगाओ देवेंद्र फडीस को उनको उनसे फिर से फोन लगाया तब मैंने देवेंद्र फडणस को बोला था कि अनिल देशमुख ऐसा झूठा आरोप किसके ऊपर करेगा नहीं और इस इस प्रकार की जो बहुत ही ऊंची राजनीति आप जो कर रहे हैं नीचे दर्जे की जो राजनीति कर, कर रहे हैं ऐसी राजनीति महाराष्ट्र ने कभी देखी नहीं मुझे ताजुब है कि मुझे ताजुब ये बात का है कि ठीक है बड़े ने उद्धव ठाकरे है अजित पवार है पवार साहब है ऐसे बड़े नेता ठीक है राजनीति में ठीक है पर उनके बेटे को तकलीफ देना आदित्य ठाकरे बच्चा है छोटा है, लड़का है उद्धव जी का उनको तकलीफ देके उनको किस प्रकार से जेल में भेज सकते भेज सकते हैं उसकी तैयारी करना अजित पवार तो खैर आज उनके साथ में है लेकिन तीन साल विपक्ष के नेता थे हमारे साथ थे तीन साल पहले उनका बेटा पार्थ पार्थ को इस प्रकार का उसके ऊपर आरोप लगा के उसको तकलीफ दिलाना मतलब कहने का मतलब कि बच्चों को भी इन्होंने छोड़ा नहीं बच्चों को भी छोड़ा नहीं घिनो घिनौनी राजनीति से उनको भी टारगेट करने की कोशिश किया और कैसा है इस प्रकार की राजनीति कभी किसने देखी नहीं एक तो ऐसा है कि जेल में जाओ या बीजेपी में आओ ये भारतीय जनता पार्टी का धोरण है